पूरे मिजाज में बोला जाए। हाँ भोजपुरी में बोल दे। अरे बाबू रे ना हो ना हो आ है ना ढेर हवा मत लगाओ, सर्दी हो जाए तो सर्दी तारा के निकलवावे के पड़े। ढेर हवा उवा मत लगाओ भाव। देखा दोनों को कोनो लभेरिया बीमारी नहीं न गइल बा। देखा बाबू तो हमरा भाई को ध्यान रख। एह देखा लव you बोल हमरा भाई के। भैया तो हमर भाई बड़ा के ना तो हम मजा लेता नहीं तो तू महसूस कर। महसूस करे में कोनो पैसा लगता, फ्री में फीलिंग कर ले, महसूस कर ले। बड़का भाई बड़ा के ना तो भाभो लगे करे के आशीर्वाद देता। तू छोट बड़ा हई 25 एकर घुसत उम्र कर के हम छोट भाई हई तार। आए है देखिए औरतिया के भाव हो गए। देखावत एगो चैता तनी देखावत हो बेंजो के बचतनी उठवा दी। हां भैया एक जाने के मरद देखी पियकर धरा होइल बा त पियकर आधी रात के पी के आवत रे और केंग अपना मेहरारू से कहत ले हो बिहार में दारू बंद बा लेकिन अभियो मिलता पिए वाला खातिर कुछ हूं बंद नहीं खे। मैं 12 बजे पी के आके केवारी ढटकावत रे कहत ले ए आमा जी समझाई अपन बेटा के का कहे रोज दारू पी के आवत ले और ना जाने कौन कौन गति हमरा के करत ले। ए सैया जी कहत ले का हो का हम रोके लगही सुतलिए आमा। सुत जा हमरा भाई के फीलिंग क के तर मर्द फीलिंग करे कोनो पैसा लगता महसूस कर लो। आजकल तो सब काम मैं सपने में हो जाता रे सर होला बाबू 3 महीना पे लड़का होता आजकल तो कोनो सिम से लड़का हो जाता अभी के समय में होला। का कहत ले भैया देखावा हो औरत के भाव बका कि हम रोके लगही सुतलिए आमा। का औरतिया कहत ले औरतिया के भाव देखी के का भाव लागता ले लता उठावता कि हम रोके लगही सुतलिए आमा। और का है और का कि बेटा रौरा पी के रोजा बेटा रौरा पी के रोजा कर है डरामा। हमरो के लगही हमरो के लगही सुतालिए आमा। बेटा रौरा पी के रोजा कर तोहर गिरिए तोहर गिरिए ए राजा कहियो मान खाके मान जाए पियल ना चरवता कुछ तर जाए ए राजा कहियो मान खाके मर जाए पियल ना चरवता कुछ।